कूप कूप मने होला कुआं। वाह मंडूक। इनार इनार के कूप कहल जाला। मंडूक मने मेढक। हाँ मेंगुचा। मेढक कई प्रकार के होलन। प्रकार अब एक भैया बताइए मेढक का प्रकार के होलन। नहीं बता दो मेढक कई प्रकार के होलन शर्मा जी। वाह 3 प्रकार का। मेढक 3 प्रकार के। वाह एगो तिहुर की। तिहुर की। हाँ एगो छोटी मुकी होला सो बेंग। बेंग छोटहन छोटका के बेंग। पियर पियर होला सा गोपाला। गोपाला। हाँ 3 गो प्रकार इन्हनी के बोल बता सकेला कैसे बोलेलन? कैसे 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 बोलेलन? अरे भैया हुआ हो हनी कैसे बोलेलन हमें केहू जाने थोड़े बा। खाली सुनले बड़ा आदमी देखले बड़ा कि बेंग है तेरे बोलेला से, लेकिन असली के तेरे बोलेला से के तू ही बतावेला। रूप बतावो मन। कैसे बतावेला? तिहुर की बोलेली सर ओके रोका या। तिहुर की बोलेली सर। हाँ भाषा बा उनके समझे के पड़ेला। हाँ हाँ टेटे डाहो टेटे डाहो। ये टिहुरकी के भाषा है। कुदली से हती हती ना होली। हाँ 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 एकरी बाद ओसे जौन बड़ होला बेंग। बेंगावा बेंगवा कैसे ओए बोले? में ताकत रे सब चिऊ के बस ऊपर आ जी। हाँ ऊपर आके बोली सर बेलप बेलप। वो बोलेला से बिचवा वाला एलम ए तरे एलम। हां ए तरे। राम और यादव भैया हिरौली मऊ से 100 रुपए का पुरस्कार। तीसर का कैसे बोलेला? वीरेंद्र यादव जी पूर्व प्रधान शिक्षण से 100 रुपए का पुरस्कार। बहुत बहुत प्रणाम। तो गोपाला ऊपर आ जी हैं सो। गोपाला ए सुना मुसन सबसे बड़का कैसे बोले? पियर पियर ऊपर आई हैं सो। हाँ के तो 4 गो ही पत्थर है ऊपर चढ़ जाए हैं सर। यहाँ से ओके तो के ओके तो के